अस्सलामु अलैकुम। अब्दुल हफीज़ कोसो आहियां मां। 27 दिसंबर 1996 उहो अलमनाक ॾींहुं आहे जंहिं ॾींहं ते असांजो सिंध जो भलो अलबेलो ऐं क़ौमी रागी सरमद सिंधी असां खां हमेशह जे लाइ विछड़ी वियो। सरमद सिंधी न फ़क़ति हिकु क़ौमी रागी हुयो बल्कि मुहबत कंदड़नि जे लाइ बि हुन जा गीत हुया। 27 दिसंबर 2015 ते जी 19वीं बरसी आहे। उन मुनासिबत सां ही हिकु नंढी कोशिश आहे। सरमद सिंधी जो ही गीत आहे। मां उनखे पंहिंजे अंदाज़ में सरमद सिंधी जे अंदाज़ में पंहिंजे आवाज़ में सरमद सिंधी जे अंदाज़ में ॻाइण जी कोशिश कयां थो ऐं सरमद सिंधी खे भेटा पियो पेश कयां। उम्मीद त तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। दिल जे वीरान ऋण ते ककर बावरा थोरड़ो ई वसीहा त छा थे सांवरा तूं घड़ीअ खनो सड़ीअ दिल मथां सांवरो थी रही हा त छा थे दिल जे वीरान ऋण ते ककर बावरा थोरड़ो ई वसीहा त छा थे सांवरा तूं घड़ीअ कानो सड़ीअ दिल मथां सांवरो थी रही हा त छा थे सांवरो थी रही हा त छा थे मुंहिंजी पूजा ॾिसी देवता थी वए पंहिंजे पूजा कंदड़ खां जुदा थी वए मुंहिंजी पूजा ॾिसी देवता थी वए पंहिंजे पूजा कंदड़ खां जुदा थी वए मां बि माण्हू हुयसि मुंहिंजी दिलि जा इलाह तूं बि इंसान थी हा त छा थे सांवरा तूं घड़ीअ खनु सड़ीअ दिल मथां सांवरो थी रही हा त छा थे सांवरो थी रही हा त छा थे हो इरादो पको मूं कयो मरण जो शौक़ जागी पियो आवरी जीअण जो हो इरादो पको मूं कयो मरण जो शौक़ जागी पियो आवरी जीअण जो मूं ॿुधो आ त अॼु हू पुछण थो अचे मौत टारो करी हा त छा थे सांवरा तूं घड़ीअ खनु सड़ीअ दिल मथां सांवरो थी रही हा त छा थे तूं खिली थो सजण गुल टिड़ी था पवन माठ तुंहिंजी खिसां गुल छणी था पवन तूं खिली थो सजण गुल टिड़ी था पवन माठ तुंहिंजी खिसां गुल छणी था पवन तूं बि सिंधूअ खे रुअंदे ॾिठो हो पिरीं तूं बि हफ़ीज़ खे रुअंदे ॾिठो हो पिरीं तूं बि राशिद खे रुअंदे ॾिठो हो पिरीं तूं बि सरमद खे रुअंदे ॾिठो हो पिरीं थोरो मुर्की पई हा त छा थे
सांवरा तू घड़िय खनो सड़िय दिल मथा सांवरो थी रही हाथ छाते थे सांवरो थी रही हाथ छाते